जय जगन्नाथ मु अम्लान नायक एबे जहाँ किसी लेटेस्ट अपडेट आसूँ आम आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र भुवनेश्वर तरफ आईएमडी तरफ आसंता 24 घंटा पर केवल आम ओडिशा रे किछि किछि जिला मानकर आंशिक मेघुआ पाग करने सहित हल्का झिपिझिपि बुंदाबुंदी वर्षा हो पाए आउ किछि जिला मानकर लो टू मॉडरेट रेन स्वल्परू मध्यम धरण वर्षा होगा सहित बिजुली घड़घड़ी वज्रपातर संभावना अल्प किछि समय अच्छी ता छड़ा सबुठ बड़ लेटेस्ट अपडेट कि आज ही आम ओडिशा रे पुणी मनसून ब्रेक बा मौसुमी विरति देखा मिल आउ ए मौसुमी विरति ए मास शेष पर्यंत लगिक रही अगस्ट शेष पर्यंत लगिक जो कि आम ओडिशा रे पुणी मरुड़ी परिस्थिति उपजी पारे किछि किछि जिला मानक मरुड़ी डिक्लेयर कर कारण कहुच्छी कि 50% ऊर्ध्व सारा राज्य में नियंटिया वर्षा देखा तो कौ जिला मानक केते नियंटिया वर्षा आगक देखा आ कौ जिला मानक आसंता 24 घंटा मध्य हल्का वर्षा सहित बिजुली घड़घड़ी वज्रपातर संभावना अच्छी ए सबको जानापी निश्चित भिडियो शेष पर्यंत देखूँ नुआ कर आज चैनल को आसी चैनल टी सब्सक्राइब करके पाखरे आसुवा घंटी दबाई ऑल कर दिंतु पर्टिकुलाली आपण मानक जिला मानक आपण मानक एरिया मानक आगक संभावना थिबा लघुचाप वर्षा बन्या बात्यार सबुठारु फास्ट आ सठिक अपडेट आपण मानक पाखरे पहुँच जिवो सेमिति भल पाइबा जारी रखिबे भिडियोटी को समस्ते गोटे गोटे लाइक एबे ही करदेबे देरी न करी आरंभ करबा कोन वर्तमान जहाँ किसी लेटेस्ट अपडेट आसूँ आम आईएमडी भारतीय पाणीपाग विज्ञान केन्द्र तरफ पश्चिम केन्द्रीय बंगोपसागर सृष्टि होता लघुचापटी धीरे धीरे वर्तमान दुर्बल हो सारी आउ यह ओडिशा आंध्र उपकूल ऑलरेडी पास कर सारी किंतु आज भी किसी जिला मानक हल्का मध्यम धरण वर्षा देखा एइथिपाई कि पूर्वर जमी कही एक ट्रप लाइन व्यापी बंगोपसागर पाखर नहीं कि हिमालय पाददेश पर्यंत जार प्रभाव में आम ओडिशा रे किछि जिला मानक वर्तमान आंशिक मेघुआ पाग करने सहित हल्का झिपिझिपि बुंदाबुंदी वर्षा हम किछि जिला मानक वर्षा सहित बिजुली घड़घड़ी वज्रपात हो पारे हो पारे कि आज मैक्सिमम जिला मानक गुड़गुड़ी गरम परिमाण वृद्धि पाइब खरा तातीर परिमाण पुणी हठात वृद्धि पाइब जो कि अपराह्न संध्या मध्य किछि जिला मानक लो टू मॉडरेट रेन स्वल्परू मध्यम धरण वर्षा होगा सहित बिजुली घड़घड़ी वज्रपातर संभावना सबुठारु अधिक अच्छी आउ स्पेशली बिजुली घड़घड़ी वज्रपात आपण मैंने निहाती सतर्क सचेतन रहिबे वज्रपात समय घर बाहर को बाहर ना जदि कौन कारणवशतः घर बाहर अच्छा ताहले गछ मूल दयाकोरी रहिबे नाही जानिक रखु कौ जिला मानक हल्का झिपिझिपि वर्षा हो कौ जिला मानक पाग आंशिक मेघुआ रहा सहित बिजुली घड़घड़ी संभावना अधिक अच्छी से सब जिला गुड़िक है सुंदरगढ़ केन्दुझर मयूरभंज बालेश्वर भद्रक जाजपुर केन्द्रापड़ा जगतसिंहपुर खोर्धा नयागढ़ पुरी ता सहित गजपति गंजाम कोरापुट मालकानगिरी रायगड़ा कंधमाल कलाहांडी ए सब जिला मानक बौद्ध सोनपुर बलांगीर अनुगुल ढेंकानाल ए सब जिला मानक हल्का आंशिक मेघुआ पाग करें किछि जिला मानक बिजुली घड़घड़ी सहित वर्षा हो पाए सारा ओडिशा रे पाग मुख्यतः शुखिला रहिबो आउ एमिति ए मास शेष पर्यंत लगिक रहिबो सबुठ बड़ चिंतार विषय कि जहाँ किसी विशेषज्ञ मैंने वर्तमान आकलन करुछंती कि एमिति जदि नियंटिया वर्षा देखाजिबो कारण लघुचाप जेते मात्रा रे आशा करा जाउथला वर्षा आम ओडिशा रे अधिकांश जिला मानक पड़िबो किंतु सेमिति हैला नाही जहाँ किसी अनुमान लगा जाता कि नियंटिया वर्षा को रिकभर करहब बा जल भरण करहब जो जिला मानक कृषि कार्य खूब अधिक मात्रा बाधा प्राप्त होती किंतु सेमिति देखापी मिलला ना लघुचाप प्रभाव में किसी भी आश्वस्तिकर खबर मिलला ना हल्का झिपिझिपि वर्षा मैक्सिमम जिला मानक किंतु जेते परिमाण में आवश्यक हबार थिला वर्षा सेते परिमाण में वर्षा हैला ना आग को एमती पाग शुखिला करने सहित नियंटिया वर्षार समस्या आहरी अधिक देखा जो कि आग को आगामी 4 ରୁ 5 दिन मध्य जदि कौन जगह भी वर्षा ना ताहले सरकार तरफ किसी जिला मानक मरुड़ी डिक्लेयर पारे कारण आग को समय ना कृषि कार्य चालू है भाया जदि मिडिल ऑफ सेप्टेम्बर मास कि अक्टोबर मास प्रबल वर्षा होती ताहले किसी फायदा मिल ना कौन कृषक भाई को भी से जदि आसंता किसी दिन मध्य वर्षा न होती ताहले निहाती किसी जिला मानक मरुड़ी डिक्लेयर पारे किसी जिला मानक 50% कम नियंटिया वर्षा होती आउ बर्तमान लेटेस्ट अपडेट अनुसार 25 ରୁ 26 जिला मानक तामाने सारा ओडिशा रे 30 जिला जिलूर 25 ରୁ 26 जिला मानक बर्तमान नियंटिया वर्षार समस्या देखा जाइछि आपण मानक एरिया मानक केते वर्षा पड़ी मरुड़ी परिस्थिति सृष्टि होइछि कि कोन जहाँ भी किसी अच्छी निहाती गोटे कमेंट लिखंतु जेते मात्रा कमेंट लिखिबे आमे माने सरकार को दृष्टि आकर्षण करि परिबा आगो को वेदर किसी चेंजेस घटुछि कि नाही कौ जिला मानक केते प्रबल वर्षार संभावना अछि किंबा नियंटिया वर्षार समस्या आगो को कौ जिला मानक केते अधिक मात्रा रे वृद्धि पाउछि जहाँ भी किसी लेटेस्ट अपडेट आसिबो वेदर फोरकास्ट डिपार्टमेंट तरफ संगे संगे अपलोड कर देबे आपण मानक पाखरे पहुंच जिवो वीडियो भल लगितले समस्त पाखक शेयर करबा सहित वीडियो को छोटिया लाइक देबा पई भूलिबेनी शेष जाए वीडियो को देखिया पई आपण समस्त को पुणी से हृदय बहुत बहुत धन्यवाद जय जगन्नाथ वंदे मातरम।